अरे माई बाप रे बाप होसनी चारों से घेर दिल बना तीनों के मैं हेलो बहुत मुश्किल हो गल बा साला जौवन की वैसा हारा हुसी करू न नतिया हम कहम कि देखा आराम से खखुआइला बन के बुझाता कि कब मिलले नहीं कि केने हम खोजी हे जे त रहूमी जौनी बुढ़िया के नजर चलोला कहते कि एगो पायला तो कहाँ गिर गई। अरे हम न जानतन के एजा के अलावा कोई नहीं गिर सकत। हे भगवान जी मिल जा त बुढ़िया हमर जी अला हम क देवी नय किन के लिए रहल यासु इतना महंगा गहना गुड़िया हो गल बा। हे महादेव जी कोई हो ही नहीं खे किने देखी नतिया के कहे नहीं कि देखू यो राय वाला चीज नहीं खे जो बोले भी तब तो हम आते बानी तो वो बुझाला कि जरल रहता कब भेटे नहीं खे मेहरारू से अरे भगवान कोई नहीं खेलो को किनी की ओर गिरन हुए काचने रास्ता में गिरुए के जल्दी के यही जब बलजोरी जब भी करते है। अरे वही रे जगहिया डांटे काट ले राजा जी काम बढ़िया सब के चाहिए न तो उड़ा दे कहां खोज समझ जा रतौनी तार धले बा सर से पारा मुंह तो तारा की में सरल कहीं का ऐसा ही नहीं सर से कहा कि जल्दी खोज के लेके निकल जाए के का करतिया बताओ के नहीं बा ए भगवान मिल जाए का तो दाल के कमी हो गल करे पर सौती होके के कावा ची ए मैं कहो अरे मर्द कहीं कया मर भौजी ए जा कहो का हो ऐसे ही बाहर खुदा ने हुस्न दिया है तो क्या मार डालोगी हमको नहीं गमछित पर दोगी तो क्या अचार डालोगी ए देखी के दिखाई दिखाई ना हम देखल चाहत नहीं हम फालतू ना बोलनी है ठीक बात हम फालतू मत बोली हमरा ले ए अमर भौजी हां अपन नंबर द ए नहीं खात बार बार नंबर ले अबे हम मर जान तो उठा के पटक दे के छितराइए जेबा हम मुंह देखत लो हां हमर मुंह हम भलाई से थुथुर मुंह है शतक लगावे वाला बानी समझ जा तो का करता छाका करबत्ती लेके दिखाई का तो ना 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 हम बरम बाबा ना है हम दिहवारी हैं सुनो ना एमे का करत है वो काम अबे ये तो जात रही रोटा द के हम पहलवा गिर गइल कुछ गिरावत हम काम मर के आवा हे जा कहो का एमे जो हत हो अरे ने से जा सोचनी है ना कि बीच में से चल जाई तले बही गइल हां तोरे बहन मर कहीं का कागल जी घर ना बोल हमर खेतवा में टोपरा में बह गइल ए अरे बह गइल तब का करी बताई ना वो अपना हाथ में नहीं हमर बाबू कहला कि उर्दी मुंह में ना तब एकर बहन मर जर जाई असोई में तू जराइए त हालू हमसे कहां जर गइल जी बहवा डालू आता तो कि हमसे कहां जरल जी तो वो मामा का गलती बा हमारे हाथ में नहीं के ना माले बह गइल अपने ले कौन थान पर बहबलू हो जाओ बीचा में ओ घरी कौन हवा बहत रहला हवा हवा तो पूर्वे चलत रहला जाना बच्ची पुरुआ देखना या बच्ची तो एगो बातो रहला सर पुरुआ हवा बहुत समझ जा कि एकदम बहुत बिगड़ा तो कौन का चाहता नहीं इतना घुमा फिरा के एगो त हमर बोई गई त हमर खेतवे में बहावे करल ह मुंह बाबू लवरिए धार जान जा काय काय करू पिलिए का हम पिली लोग तनी एता सूखा सागर सुंदर मेरा ना खेन चला काली खेले हाथ पर देखो ए नाम दादा अमरनाथ आई हो दादा ओपा ए पे हो गले पे कुछ ना हे हरो लिखवले हऊ ए यार ना जी ए यार कुल हम कहे नहीं है कि ना निकला गेला शरीफ मेहरारू का ठीक कहता तो सुन एगो बात कहू हां अमर से का हो तुम हो हमारे पे नंबर दो नंबर ए देखिए खबरदार के हमारी भतारे के बारे में कुछ बोलनी तो बुरा हो जाए झुनलिया हो अरे हंसुलिया
ज्यादा ना कह लगा वही ने क्या तो बिगाड़ देनी कौन बिगाड़ल काहे के बनी हो हां काहे के बिगड़ले बनी तो के तो ये तो थोड़ी ना है गाना हां बोलो ना तनी हे ते झुमका झुलनिया आहा आ हसुले नथुनिया चाहे कजरा के धार आहा तुहार एक मुस्कान हमर ले ले नहीं तो हर एक मुस्कान हमर ले ली जान जान हेमा बसल बराऊ तो कहे पराने ना हां का हो भोल रो रे एकदम बनी छी सुन ना कानी हां का चाहता हो ओ जो नाम बॉय गइल बावे हमर गए बता हम थोड़े ना बहाई जीव का छोटा था हमर से अरे जीव का छोटा था। कैसे खोज लिख के ने बॉय गइल खोज लो नहीं के मिलत हैं लइके मिलत उ पानी के तरह होला एकर बहन में मोम के तरह बह जाला का बहल हो हैं? का बहल का बहेला तू बताव का बहल जात रहे त हम पहले बॉय गइल ये तोर बहन में हम कनिए के कुछ और बम आई हो दादा एमे पैर कैसे तार छूट गेला हो कैसे बताएंगे बॉय गइल पैरों में से बागला के कुछ करत रहलुआ हैं कनो बहवावला सला ना बात तो ठीक है अरे घर की पतर की रे मारे गुलाला बाजियारा उड़ी उड़ी जाए हाँ जान पेट ना भरेला काहे ना बोलेला जी लेकिन का करब न यार के प्यार न यार छूटते नहीं खे हाय हो दादा भतार शौक ना देला माता न ते जन न तेने नूरी मार के न पड़ल रहेला का करम नूरी में का दिक्कत बा काहे नहीं के दिक्कत जी एगो तो पहले चुमू लेबे के मन कहता ओकर मुंह भक दे बसाई के दूरे भाग जाई आदमी काहे? बहुत दिक्कत न बा लभर का फसौले बालू तो तोहर भतारे ना सुंगा तो के तो भक दम गांव का तो कबू के नहीं लभर रखल बिया ना हम पता जन बिना करला हम छुपा के 14 साल ले बतियाई ना 14 साल से हां हाँ तो भतार के तू धोखे ना देखाऊ ता भता न ते असन भता धोखा ना खाई खाली चोखे खाई कौन है तार भतार भता भतार कौन है लभर कौन है लबन न थिया ते बकोबे तो फोन कर लेने कौन है रोई रोहिता बहुत छरका ले सरवा कंका 16 एमर का छोड़ हटे सरवा कंका तो रो के कैसे जानते नहीं दादा आ गई क्या गई तारे उ है दे देलू धोखा ना क्यों ठीक है लेट का कदनी क्यों ना साके मिलत लू तू हके त हम कबे फोन करने त ओनिए रह गेला का तारले बर्दाश्त ना भइलो कबे फोन कइलू ह त बक सरवा कंका बर्दाश्त हो से हमरा के बात तली दिनवा में एक त हमर माल का संग तू रह के बतियो तो बड़ा डंडा तलू ऊपर से या गलती सोचता वे का पहले ई खेत वाला हो खेतवा होला कब कहची अच्छा जा जा भैया माफ कर दो हो तो नहीं रहउदाइल बाप नहीं रहउदाइल ये हो हां ये बड़ा छरका बाऊ अंडर बियर पहनले ले हां हां देखो मैं किन के काले देनी चला चला अरे पता तोरे ने खाली नदिया में मरले रहे नहाए के बेरी याद नहीं के पर हाय हां सरवा कंका इनकरे मरले रहे हमार मरले रहे रे हम केतना बकरी के मार के छोड़ दहनी तू हमार कैसे मरबे रे तू देख ला बकरिए के हम देखत हो ऐसे ऐसे चलाई ना नहीं कहो बोली भतार से ठीक है ना एकदम मस्त एक नंबर नजर चले तू हर ना जाई तू काहे कोल हर जी काहे के तो उड़ल जाई काहे? घरे में रहा त भतारो के मजा मिली बाहर यार के कमी पूरा कर हेमा काहे भागी ना ससुरा में भतार नैहर में यार जरूरी होला मिलल पहले बा ना मिलल बुढ़िया मजा चलो ले ना खरदा अरे किन्नी न खती हमारा से ससुर में अइला साल पहले के जान जे यहाँ पिया जान ई का तू कइला अरे कि ऐसे नहीं मत हार के जाइला त कि अइला त मुहवा मर के जा पतई पर पानी झार के जा हट तबे करे मार ली जब कहते बता भरपाई हमें ना करबो सा घर पाई हमें पाई छोड़ दला सर सर पहले वो खोज तो पहला खोज ले कटाई तो खोज लबा एकर दाल के खाई हो राणो भातर काटनो तो पहले में गिरल बा काहे ना खाई दाल काहे खाई
एमे हम जब कह दलू जब पूरा एकदम घी गिरा दलू हम जब जाप के से खाई शुद्ध न हो गइल जी शुद्ध हो गई हैं? शुद्ध हो गई। कुछ भइल कहाँ रहे 3 कर पहले भुला गई जी के 10 बजे अरे से भाग कहता गई। साले भर में विदर के आदमी चल जी हां ताजी ले कौन जरी बदरती पे बोझबा चली जी चलो बोझ बानी चलो बाबा ए हैं ए ए नकिया ए चुमा देता वे ना सुधरबो का सुधरी हैं का सुधरी माने खेत लो तो कुछो करबो ले अब चली जी बहंगा काहे कर मुंह के लागे बाबा तुम हुस्न रखती हो तो मैं जवानी रखता हूँ का कहीं ओकर आगे ना कह सारा बा कहीं का जा तनी पुअरा लिया का फूके सारा पाल मिल जे त बेच के दारू पियब सारा झबुआ पर जाके का करब चले त है हां